हमर छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के 2025 के आधा साल अब खत्म होगे, लेकिन साल खत्म होए हे, पिक्चर नहीं। ता मैं बतावत हव आप मन ला बड़े डायरेक्टर अउ बड़े बजट के फिल्म के नाम अउ रिलीज कब होही तेखर जानकारी। अगस्त महीना मा करण खान के फिल्म मोही डारे 2 22 अगस्त के रिलीज होए के संभावना हे। हालांकि न्यूज ये भी आए हे कि फिल्म के रिलीज डेट बदल सकत हे। 29 अगस्त के बहुप्रतीक्षित फिल्म दंतेला रिलीज होए के संभावना हे। ये फिल्म के डेट भी बहुत बार आगे पीछे हो गे हे। अब ये फिल्म 29 के आही के नहीं, ये मेकर्स मन जाने, लेकिन ये फिल्म के इंतजार दर्शक मन बहुत पहले से करत हे। फिल्म हॉरर सस्पेंस थ्रिलर बनाए गए हे। 12 सितंबर के वेब सीरीज सरकारी अफसर वाला मेकर्स मन के खारून पार फिल्म आने वाला हे। फिल्म कुछ नया टॉपिक में बनाए गए हे। ये फिल्म मा क्रांति दीक्षित के सबसे मजबूत रोल दिखने वाला हे। दूसरा फिल्म धार्मिक भक्ति भावना वाला फिल्म शीतला मैया, जो 5 अगस्त के आ सकत हे। कोई खास पुख्ता नहीं हे आही कि नहीं। अक्टूबर महीना मा दो छोटे बजट के फिल्म आवत हे। पहला हे अविनाश निर्देशित फिल्म माटी, जो बस्तर जिला के पृष्ठभूमि के इर्द गिर्द बनाए गए हे। दूसरा फिल्म लक्षित झांझी के फिल्म मर जाहूं तोर मया मा 31 अक्टूबर के रिलीज होने वाला हे। नवंबर महीना मा 7 नंबर के प्रणव झा निर्देशित एमए प्रीवियस ईयर दर्शक मन के बीच धूम मचाए आवत हे। ये फिल्म बीए फर्स्ट ईयर के ही सीरीज हे। फिल्म के मुख्य कलाकार दीपक साहू, राज वर्मा, हिरणमयी अउ आराध्य साहू लीड रोल मा नजर आही। दिसंबर महीना होने वाला हे क्लेश के महीना, काबर कि ये महीना के 19 तारीख के अवतार 3 आवत हे। अउ यही महीना मा एल्सा घोष के फिल्म ओह तेरी भी आना हे, अउ आटा चक्की भी आने वाला हे। अब देखा जाही कौन सा फिल्म बाजी मारही। अब ये साल सा अनुज शर्मा के सुहाग अउ सतीश जैन के मोर छइयां भुइयां 3, दो ही अइसे फिल्म हे जोन हा कलेक्शन के बरसात करे हे। अब देखबो साल खत्म होए मा अउ कौन सा फिल्म कलेक्शन के परखच्चा उड़ाथे तेला।